जैसे घड़ी को थोड़ी चाबी देने से सेकंड, मिनट और घंटे के कांटे चल पड़ते हैं, वैसे प्रकृति भी अपना काम स्वयं करती है। कैसे, आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। दिनांक 25 नवंबर स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है उद्यम करते रहो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि काम हो अथवा नहीं, संत कथा करे अथवा नहीं, लोग आए अथवा नहीं, इन बातों में तुम्हारा क्या। तुम्हारा तो धर्म है उद्यम करना, अपने फर्ज का पालन करना। तुम सर्वदा अपनी नीयत साफ रखो और कभी निराशा को भीतर चित्त में आने न दो। विभिन्न जगहों पर एक महान शक्ति है जो स्वयं काम कर रही है। घड़ी को थोड़ी चाबी देने से कैसे सेकंड, मिनट और घंटे के कांटे स्वयं ही चल रहे हैं, इस प्रकार प्रकृति भी अपना कार्य स्वयं ही करती रहेगी। तुम केवल उद्यम करते रहो। जय राम जी की। स्वयं को शरीर नहीं समझना चाहिए। हम शरीर नहीं हैं, शरीर से ऊपर रहना चाहिए। शरीर और दुनिया की वस्तुएं ऐसी हैं जैसे समुद्र की लहरें। जय राम जी की। तारीख़ 25 नवंबर स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे उद्यम कंदा रहो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त कमु थिए या न, कथा संत करे या न, माण्हू अचनि या न, उन्हनि में तव्हांजो छा? तव्हांजो धर्म आहे उद्यम करणु, पंहिंजो फ़र्ज़ पालणु। तव्हां हमेशह पंहिंजी नीयत साफ़ रखो ऐं कॾहिं बि निराशाईअ खे अंदरि चित में न अचणु ॾियो। जुदा जुदा जॻहियुनि ते हिकु महान शक्ति आहे जा पाण खां पाण ई कमु करे रही आहे। वाच खे थोरी चाबी ॾियण सां कीअं न सेकंड ऐं मिंट जा कांटा ऐं कलाक कांटा पिया पाण खां पाण ई हलनि, ईअं प्रकृति बि पंहिंजो कार्य पाण ई पई कंदी। तव्हां सिर्फ़ु उद्यम कंदा रहो। जय राम जी की। पाण खे शरीर न सम्झो। शरीर ऐं दुनिया जूं शयूं ईअं आहिनि जीअं समुंड जूं लहरूं। जय राम जी की। शल वधंदी रहे, वधंदी वसंदी रहे, ॾींहों ॾिहाड़ी। स्वामी लीलाशाह जी अवाणी। ओ स्वामी लीलाशाह जी हीअ वाणी। शल वधंदी रहे, वधंदी वसंदी रहे, ॾींहों ॾिहाड़ी। ओ शल वधंदी रहे, वधंदी वसंदी रहे, ॾींहों ॾिहाड़ी। ओ स्वामी लीलाशाह जी अवाणी। ओ स्वामी लीलाशाह जी हीअ वाणी। ओ हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। ओ हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। ओ हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। ओ खाइनि साधू संत करन शेवा, करन शेवा। ओ हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। खाइनि साधू संत करन सेवा, हाँ सेवा। ओ काई ढल न पवे कोड़ी कारी। ओ काई ढल न पवे कोड़ी कारी। ओ स्वामी लीला। ليلا شاهه جي هيء واڻي. او سوامي ليلا شاهه جي هيء واڻي.